जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। हाँ, अउ हमीच मन ल थोरे, हमर जीव ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊं। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जिया, अई कइसे एक्के दिखथे रे? कथे जांवर जिया हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेल हम जानबो। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, है नी? अउ कुकुर के छे ठन भोरहा मत रबे, वहू 6 महीना में। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों, है नी? एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे, अउ 150-150 टूरी टूरा के कथों बहू सुकुरदुम हो जाथस। कइसे? सरकार ला सोचना पड़ जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।